रायगढ़ दानीपारा के रहइया एक महिला मधुवनपारा के शेख साहब ला पहिली त अपन प्रेम जाल म फंसाइस अउ फिर शारीरिक संबंध बनाइस। ओकर बाद ओहा अपन पति अउ एक दूसर संगी संग मिल के 10 लाख रुपया ऐंठे बर शेख साहब ला ब्लैकमेल करिस अउ पइसा नइ देहे म ओकर ऊपर बलात्कार के मामला म फंसाए अउ आत्महत्या करे के धमकी देहे लगिस। ए तीनों ह महिला ले निकाह करे के एक एफिडेविट भी शेख साहब ले साइन कराए रहिन। शेख साहब ह पुलिस म मामला के रिपोर्ट करे के कोशिश करिस, फिर जब पुलिस ओकर नइ सुनिस, त ओहा न्यायालय के शरण लिस अउ अपन वकील आशीष मिश्रा के जरिए सीजेएम न्यायालय म परिवाद दायर कराइस, जेमा तथ्य के परिशीलन के बाद अदालत ह महिला अउ ओकर संगी मन ऊपर जुर्म दर्ज करे के आदेश सिटी कोतवाली रायगढ़ ला दिए हे। इसमें वास्तव में एक 28 वर्षीय युवक है, शेख साहिब हुसैन। उसके साथ में एक 45 वर्षीय युवती, जो कि शादीशुदा है और दो बच्चों की भी हैं, उसके दो बच्चे भी हैं। उस महिला के द्वारा अपने पति और परिवार वालों के साथ, कुछ रिश्तेदार हैं उनके साथ में एक योजना बना के उसे जो है वो ब्लैकमेल किया जा रहा था और उसे 10 लाख रुपए की डिमांड की जा रही थी, जिसकी रिपोर्ट उसने थाने में किया था युवक ने, पर पुलिस के द्वारा कोई कार्रवाई नहीं की गई और जिस कारण उसने न्यायालय में प्रकरण प्रस्तुत किया और न्यायालय ने उन सभी लोगों के खिलाफ जो है वह एफआईआर दर्ज करने का मामला लिया। क्या महिला की ओर से भी एफआईआर पहले दर्ज किया गया था? नहीं, महिला वास्तव में, क्योंकि वो पीड़ित थी ही नहीं, उसके द्वारा जो है ब्लैकमेल किया जा रहा था, पैसे उगाही करने का प्रयास किया जा रहा था, इसलिए उसने थाने में कभी कोई शिकायत नहीं की, बल्कि लड़के से डायरेक्ट वो धमकी दे रही थी, जिसकी वॉइस रिकॉर्डिंग वगैरह न्यायालय में पेश की गई हैं, और आत्महत्या करके लड़के को फंसा दूंगी, ऐसी परिस्थितियां बनाई जाती थी कि उसके ऊपर मानसिक दबाव बनाया जा सके, जिसके संबंध में एविडेंस न्यायालय के समक्ष जो है रखा गया है। जी, जिले का ये पहला मामला होगा जिसमें मुझे तो लगता है कि प्रदेश का पहला मामला है। मुझे ऐसा प्रतीत होता है कि प्रदेश का एक पहला मामला है और समाज के लिए एक बहुत ही सकारात्मक पहल भी है और एक अच्छा मैसेज भी है, क्योंकि वास्तव में कभी भी इस तरीके के मामले आते हैं तो पुरुष को कभी पीड़ित पक्ष नहीं समझा जाता, बल्कि महिला की ओर ही लोगों का ध्यान आकर्षित रहता है कि उसके साथ ही अनाचार हुआ है। जी, किस थाने को आदेश दिया गया है? ये पुलिस थाना सिटी कोतवाली को आदेशित किया गया है कि वो प्रथम सूचना पत्र दर्ज करें और न्यायालय को उसके काउंटर में प्रेषित करें।